ਸਰਦਾਰ ਚਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਚੰਨੀ ਐਕਸੀਐਮ ਪੰਜਾਬ ਉਹ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਰੋਜ਼ਾ ਫਤਾਰ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਬਣਾਣ ਆਏ ਆ ਤੇ ਮੈਂ ਸਾਡੇ ਨਾਨ ਮੁਸਲਮਾਨ ਭਰਾ ਸਾਡੇ ਹਿੰਦੂ ਭਰਾ ਸਾਡੇ ਸਿੱਖ ਭਰਾ ਵੀ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਆ ਤੇ ਅੱਜ ਬੜੀ ਮਾਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਛੋਟੇ ਸਮਾਗਮ ਦੇ ਵਿੱਚ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਗੱਲ ਕਿ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਰਮਜ਼ਾਨੁਲ ਮੁਕੱਦਸ ਤਜਰਾ ਮਹੀਨਾ ਚੱਲਿਆ ਇਸ ਦੀ ਮੁਬਾਰਕਬਾਦ ਇਹ ਆਣ ਵਾਲੇ 10 ਤਰੀਕ ਨੂੰ ਜਾਂ 11 ਤਰੀਕ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਈਦ ਅੱਜ ਆਪ ਜਲੰਧਰ ਪਹੁੰਚੇ ਆ तो क्या चाहेंगे आज मुझे रोजा इफ्तार इफार भैया अगर आप ही बोलते रहो तो मैं नहीं बोल पाऊंगा आज रोज़ा इफ्तारी पे मुझे यहाँ मुस्लिम भाइयों ने सबने इकट्ठे होकर बुलाया था उसके लिए हमने यहाँ आकर इनमें शामिल होकर सबको मुबारकबाद दी है रमज़ान महीने की और सबके लिए शुभ इश दी हैं आ, बात की जाए सर सुशील कुमार रिंकू और जो शीतल अग्रवाल है वो आम आदमी पार्टी आम आदमी पार्टी छोड़ जो भाटवा में शामिल हुआ है वो शो भी हुआ है एक तरह आम आदमी पार्टी ने जो वर्कर थे उन्होंने उनका विरोध किया तो दूसरी तरह उन्होंने एक साइन भी दिया है कहीं ना कहीं एक चैलेंज दिया है तो इस चैलेंज को कैसे देखते हैं ऐसा है सवारी अपने समान दी आप जिम्मेवार है जेड़ा अपने आप ਨੂੰ ਸੰਭਾਲ ਕੇ ਨਹੀਂ ਰੱਖ ਸਕਦਾ ਉਹ ਅੱਗੇ ਤੇ ਅੱਗੇ ਵਧੀ ਜਾਂਦਾ ਹੈ لالਚਰ ਦਬਾਅ ਦੇ ਅੱਗੇ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਉਹ ਕਾਂਗਰਸ ਛੱਡ ਕੇ ਆਏ ਸੀ ਤਾਂ ਆਮ ਆਦਮੀ ਵਾਲੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇਸ਼ਪੱਖਿਤ ਦੱਸ ਰਹੇ ਸੀ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਚਲੇ ਗਏ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗਰਦਾਰ ਦੱਸ ਰਹੇ ਹੈ ਜੀਨੇ ਗਰਦਾਰੀਆਂ ਕਰਨੀਆਂ ਉਹ ਬਾਰ ਬਾਰ ਕਰਦਾ ਹੈ ਲੇਕਿਨ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸਾਫ ਸੁਥਰਾ ਔਰ ਅਕਸ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਲੱਗ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬਦਨਾਮੀ ਦਾ 1 ਮਿੰਟ ਚ ਖੱਟ ਲੋ ਚਾਹੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਾਰ ਬਾਰ ਬਦਨਾਮੀ ਖੱਟੀ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਮੋਹ ਪੰਗ ਹੋ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਵੀ ਦੂਸਰੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਚੋਂ ਉਮੀਦਵਾਰ ਲੱਭਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਵੱਲ ਆਉਂਦਾ ਤਾਂ ਵਾਸ਼ਿੰਗ ਮਸ਼ੀਨ ਚ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਸਾਫ ਸੁਥਰਾ ਕਰ ਲੈਂਦੇ ਕਹਿੰਦੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਬੰਦਾ ਹੈ ਜਦ ਇਹਨਾਂ ਚੋਂ ਜਾਂਦਾ ਫਿਰ ਇਹ ਜਲੂਸ ਕੱਢਦੇ ਆ ਫਿਰ ਉਹਦੇ ਘਰ ਮੂਰੇ ਧਰਨੇ ਦਿੰਦੇ ਆ ਕਿ ਜੀ ਇਹ ਗਰਦਾਰੀ ਕਰਕੇ ਚਲੇ ਗਿਆ ਮੈਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਉਂਦੀ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਤਾਂ ਹੈ ਹੀ ਗਰਦਾਰਾਂ ਦੀ ਪਾਰਟੀ ਆ ਭਈ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਕਿਹੜਾ ਬੰਦਾ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਚ ਜਿਹੜਾ ਕਿਸੇ ਹੋਰ ਪਾਸੇ ਤੇ ਨਹੀਂ ਆਇਆ ਵਾ सर 2024 चुनाव जो नजदीक है तो इस दौरान प्रगट सिंह ने हाईकमांड को कहा था कि जितने बड़े चेहरे हैं पंजाब के तो उनको इस बार उतारना चाहिए लेकिन नवजोत सिंह सिद्धू जो कमेंटेटर बन गए जाके वो कहीं ना कहीं जो प्रचार भी नहीं करते नजर आ रहे हैं जबकि तो कांग्रेस पार्टी की ए टीम खेलेगी बी टाइम टीम नहीं खेलेगी और अच्छे चेहरे है जो जो अपने आप में कदवर नेता हैं लोग जिनको मानते हैं उनको आगे लेकर आए मतलब दो गठबंधन होगा ऐसा नहीं होता ये कहते हैं ये कि ऐसे ऐसा होगा कांग्रेस से गठबंधन होगा पंजाब का किसका भैया कांग्रेस आम आदमी किस जमाने में लग रहा है? जब में होगा तो यहाँ नहीं ये पुराने जमाने की बात है सर आपको लगता है कि जैसे आम आदमी पार्टी के सीएम अरविंद केजरीवाल और भगवंत मान आरोप लगा रहे कि उनकी सरकार गिराने की साजिश रची जा रही है बीजेपी की तरफ से इस पे क्या कहना ये जो दरख्त है इसने अपने बाहर से खुद गिरना है किसी को इसको गिराने की जरूरत नहीं है ये खुद ही अपने आप को गिराएंगे और आपकी चर्चा हो रही है कि जलंधर से आप चुनाव लड़ेंगे मैंने पहले भी कहा है भैया मेरी चर्चा तो होशियारपुर में भी हो रही है मेरी चर्चा फतेहगढ़ साहब में भी हो रही है और कई क्षेत्रों वाले मुझे गंगा से नगर गंगा नगर में भी बुला रहे थे तो लेकिन आखिर में पार्टी फैसला करेगी कि किसने कहाँ से लड़ना है जो पार्टी का फैसला होगा वैसे चलेंगे आप कहां से है? मैं तो <laughs> पंजाब में कहीं भी रख लो बाहर मत भेजो धन्यवाद <laughs>